अपन दोनों टांगरी। चल हट। अरे रिजल्ट वालों नंबरवा ना बतेनी। पपच्चो दिन नैतन जखने नंबरवा याद करो लियो ओखने अपन चोली के नंबर याद करवा बोली कि 28 और 32 होबो कहाँ से दियो नंबरवा याद करके गई। आज जाई ना अपने घर बाबा पप्पा मार के टुन में फोड़ देता हूँ। फोन करी करी के तो करो हनी बात के हमारा जगह बोहनी सारी सारी रात के। जाई ना अपने घर बाबा पप्पा मार के टुन में फोड़ देता हूँ। फोन करी करी के तो करो हनी बात के हमारा जगह बोहनी सारी सारी रात के। मारा ताई को बाबा बराबर होलियो गे तुम्हारा ताई को बाबा बराबर होलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा ओइलो मैट्रिक के रिजल्टवा हम फेल होलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा हम फेल होलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा इंग्लिश ध्यान नहीं फाइल हो गए। हम मानबे न करबो हम इंग्लिश में बहुत तेज है डिस्पोसिबल। आगे डिस्पोसिबल नहीं इम्पॉसिबल होगा। घोड़ा तोड़ देते गे हाथ तोड़ देते गे हमर बाबू सुने का छौड़ी माथा फोड़ देते गे। जाई ना अपने घर बाबा पप्पा मार के टुन में फोड़ देता हूँ। घोड़ा तोड़ देते गे हाथ तोड़ देते गे हमर बाबू सुने का छौड़ी माथा फोड़ देते गे। पैसा बुड़ लियो बाबू से खेल कलियो गे। पैसा बुड़ लियो बाबू से खेल कलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा ओइलो मैट्रिक के रिजल्टवा मैट्रिक फेल होलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा हम फेल होलियो गे। ओइलो मैट्रिक के रिजल्टवा अरे रिजल्ट वालों नंबरवा ना बतेनी। पपच्चो दिन नैतन जखने नंबरवा याद करो लियो ओखने अपन चोली के नंबर याद करवा बोली कि 28 और 32 होबो कहाँ से दियो नंबरवा याद करके गई। आज जाई ना अपने घर बाबा पप्पा मार के टुन में फोड़ देता हूँ।